बात करबो बलौदाबाजार जिला के, जिहां आबकारी विभाग के घोर लापरवाही आघू आहे। जिला के भरसेला गांव म एक्सपायरी बियर पिए ले एक युवक के मौत हो गइस। बता दन के सोमवार के नगर पालिका के कचरा डंप करइया जमीन के अंदर ले एक ट्रक बियर के बोतल निकाले गए रहिस। जानकारी के अनुसार आसपास के गांव के लोगन बियर ल जमीन ले निकाल के पियत रहिन, जेकर ले कई लोगन के तबीयत खराब हो गे, जेमन ल एम्बुलेंस के सहायता ले हॉस्पिटल ले जाए गइस, जिहां एक युवक के मौत हो गे अउ कई लोगन के हालत नाजुक बताए जात हे। मौका म विधायक प्रमोद शर्मा, जनपद उपाध्यक्ष ईशान वैष्णव समेत आबकारी के अधिकारी भी मौजूद रहिन। बड़ी मात्रा में, भयानक मात्रा में यहाँ पे गला हुआ शराब मिल रहा है और अभी गांव वाले पी पी के इतने ज्यादा तबीयत खराब, अभी तो मरे हुए स्थिति में अभी हॉस्पिटल लेके गए। मतलब अगर हम लोग नहीं आते तो शायद तक वो मर जाता बेचारा। उसको अभी शासन प्रशासन को सूचना दिए तो टीआई साहब, एसडीओपी साहब लोग आके इनको हॉस्पिटल ले गए। आबकारी अधिकारी तो अभी आ रहे हैं, लोग तो अभी आ रहे हैं और लोग यहाँ पे खोद के निकाल रहे, देख रहे हैं पूरा सही सलामत शराब इतना भारी मात्रा में मिल रहा है यहाँ पे। अब पता नहीं आबकारी अधिकारी यहाँ का क्यों गड़ा के गए थे और कैसे गड़ा के गए थे और क्या उद्देश्य क्या था, पता नहीं। बस इतना ही, जब हम लोग यहाँ पहुंचे तो कुछ अधिकारी, एक दो अधिकारी और एक पुलिस वाला, आबकारी वाला यहाँ पे खड़ा हुआ था, लोगों, गांव वालों को भगा रहा था कि तुम लोग यहाँ से भगो बोल के। अब पता नहीं मामला क्या है। अभी और क्या कुछ निकला है? कब डिकम्पोज किया गया इसको? गांव के सरपंच का आरोप है कि यहाँ पर हमको बिना बताए यहाँ पर शराब, बियर को फेंका गया। सर, लेकिन इतनी बड़ी लापरवाही की जिम्मेदारी कौन लेगा? लापरवाही है सर, कैसे लापरवाही है?